बस्तर जिला के ग्रामीण क्षेत्र म कलेक्टर अउ एसपी के संग पुलिस अधिकारी मन चौकी म गाड़ी के करिन जांच। बस्तर क्षेत्र म नक्सल प्रभावित इलाका होए के कारण चुनाव के पहिली प्रशासन उहां लगातार मुस्तैदी बरते के प्रयास करत हे। यही कड़ी म कलेक्टर विजय दयाराम अउ वरिष्ठ पुलिस अधीक्षक जितेंद्र मीणा अलग-अलग जांच चौकी म जाके रात के समय में गाड़ी मन के जांच करत हे। यही कड़ी म काली बस्तर थाना क्षेत्र के फरसागुड़ा, घोटिया अउ लोहंडीगुड़ा क्षेत्र में कलेक्टर अउ एसपी मन अलग-अलग गाड़ी के जांच करिन। यह मौका म वहां तैनात सिपाही मन ला कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ह किहिन कि हर गाड़ी के जांच के बाद ओकर वाहन चालक के विवरण, फोन नंबर अउ वाहन में का का रहिस हे, ये सब के जानकारी एक रजिस्टर म दर्ज करे जाए। कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक के कहना रहिस हे कि ये जांच अवइया दिन म घलो जारी रही, काबर कि बस्तर क्षेत्र में नक्सल प्रभावित क्षेत्र होए के कारण कतको घांव नगद या हथियार या अन्य सामान के परिवहन होए के खतरा बने रहिथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।